सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। गुरुदेव रामधनजी महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। मार बापेन गोळी झालाई मार्यामा। हा, हा। हा, हा। मारे बापेन गोळी झालाई मा। हा, हा। मारे बापलेन गोळी झालाई। हा, हा। ए! बाप भीमा नायक जंगलेम किदो तप, याडी धर्मणी घर करू किदी जप। ए, ओरे भाऊ से बदी ओला गाइए मा। आहा। मार बापलेन गोळी झालाई मा। हा, हा। बाप भीमा नायक जंगलेम किदो तप, याडी धर्मणी घर करू किदी जप। हा, हा, ओरे भाऊ से बदी ओला अनु। मारे बापलेन गोळी झा। हा, हा। झाला मेना। हाव। मारे बापेन गोळी झलाई मर्यामा। आज सेवा भायान जन्मेन लाई भिया। आज सेवा भायान जन्मेन लाई करताणी। आपणेन ज्ञान कळो। ई ज्ञान कळो। आपणेन भजन कळो। राजू, ई भजन कळो। वा, वा। सेवा भायार करपाती समाज एक जाग भळो। नी तो। वा, आपणेन ज्ञान कोनी मालम रेवा। कोनी कळेवाळ र। हा, जरूर। भक्ती कोनी कळेवाळ थी। भजन कोनी कळेवाळ र। हा, बापू लायसन देगो छ आपणेन। हा वा। अन वर नामेती आपण बाजा बजारे छा। वा। जरूर। नी तो। आपण घर रेवाळ थे। आपण घर रेवाळ रा। लिंगापूर कना देखेवाळ थे। लिंगापूर कना देखेवाळ थे। आय लिंगापूर लोक माणिक महाराज कना देखेवाळ थे। पण तीन तीन चार चार बारीन देखलिदे माणिकेन। हा, मी सेवा भायार करपाती। आणि करपा सेवा भायार छ। लिंगापुरे पिसा माणिक महाराज कुंभीन कना ले जावाळ तो। ये पिसा आतच पड रेवाळ थे। ई छोरा शिल्लक बोलत जन भिया। तीन प्रोग्रामेम कम से कम 7-8 हजार रुपया झेलो माटी एकलो। घणे रुपया लेगो। वा। घणे रुपया लेगो। आणि सेवा भायार करपाती। पण सेवा भायार करपाती। बापू लायसन देगो छ। हा वा। आपण गाडी हाकाल रे छा। वा। जरूर। मारे बापेन गोळी झालाई। ए! मारे बापलेन गोळी झालाई मा। हा, हा। ए सेवा भाया आयो जन्मेना। जीव जंतु उठे लागे, सुके झाडे अन पान फुटे लागे। ए मारो हरी आयो जन्मेना, जीव जंतु उठे लागे, ए सुके झाडे न पान फुटे लागे। मोर घर अन जोडी हलाई रे मा। हा। मार बापलेन। हा। आओ, सेवा भाया आयो जन्मेन। हा। जीव जंतु उठे लागे। वा, वा। जीव जंतु उठे लागे, सुके झाडे न पान फुटे लागे। सेवा भाया आयो जन्मेन जरा। चमत्कार विदो भिया। हो भिया। काई विदो? आज सुके झाडेन पान फुटगे। सुके झाडेन पान फुटगे। जंगलेरो मोर नाचे लागो। जंगलेरो मोर नाचे लगो। पशु आणि पक्षीन आनंद वेगो। जीव जंतु से जागी वेगे, जागी वेगे। आणि आनंद वेगो सारी मलकेर माई। राजू, हा। सेवा भाया, हा। जलमेन आवछ। आवछ। तो सारी चारी खाणी जागी वे जावछ। वे जावछ रे। तम हम भी जलमेन आवछा। हमनी आपण भी जलमेन आवछा। हा बा। जना नंगारा वाजत तांडेर माई। वाह। आपण जलमेन आवा जना। जना नंगारा वाजो राजू। अबे छोरा जलमेन आयो। अबेरो छोरा जलमेन आवगो। म्हणजे घरेम कलह सुरू। वाह। मार बाबलेन गोळी झालाई रे बा। ए! ए, हे! गोळी झालाई रे बा। हा, हा। चाल, ए। ए सेवा भाया आयो जलमेन। जीव जंतु उठे लागे। सुके झाडेन पान फुटे लागे। ए, वर घर आन झोळी हलाई रे बा। हा, हा। मार बाबलेन गोळी झालाई रे बा। हा, हा। हाव, ओर मरियम्मा आताणी झोळी हलावछ। हलावछ। ओर, हावडे। याडी जगदंबा आताणी झोळी हलावछ। हलाव, जीभा बसा चले याडी जगदंबा। असो संत सेवा भाया। केताणी चलेगो। ए गोरूर माई जलमेन आयो भिया। आणि ओर जीभे का बेसी जगदंबा देवी। हाव। आणि का जुगर दुसर जाग कोनी बेटी। कोनी रे काई। जगदंबा देवी सेवा भाया जीभे का बेसी। का बेटी राजू? ओर जीभ जातरे जी महाराज। वाह। सेवा भाया जीभ। आच र। आच वेती। हा। ओर जीभ कनाई। ऊ एक संत र। ओर जीभ कनाई दारू कोनी पीदी। ओर जीभ कनाई दारू कोनी पीदी। ओर जीभ कनाई बंदरी बुंगला कोनी खादी। वाह। ओर जीभ कनाई। हाव। सळोई कोनी चाकी। हाव। ओर जीभ कनाई निंदाबदी कोनी कीदी। कोनी कीदी। आपण जीभ वाला वाला दकाने भुवा लगान डिगाई छ। वाह। कधी जगदंबा देवी आवाज छ। ई छोरा देख बेन राजू। हावनी। गाम आचो छ। आचो छ कनी बापू। हावा। भला कंकत काटला कनाई छ बराबर आगे। कोनी काई। हावा। कारण अरे। सेवा भाया शुद्ध वेतो। आज शुद्ध पिताच्या पोटी। फळे रसाळ गोमटी। आपण जीभेच्या पोटी जन्मे चोट्टा चोट्टी। ए। शुद्ध बीज लागत छे निवर। हा बा। अबे सेवा भाया जलमेन आवछ रे। सेवा भाया जलमेन आवछ। पण याडीन बाप घर चावछ। પછી याडी बापी काई मार बाप बेटे, ये मारी याडी बेटी। बाप रे। हा। अतरा भला याडी बाप काई मोदी फायनान्स दिनो काई महाराज तो ना? अतरा बाप, अतरा याडी केता हिशोबच कुछ बस। अरे राजू, हाव। ये बेटे जो से वडीलधारी मंडळी मार बापे समान छ। हा, ये बापे समान। ये मार याडी समान छ। ये तार से याडी समान। हाव। तार को ये फुफा भी है, मासी भी है, मासा भी है। ये मार काका बेटे छ। काका ना केनो। का? काका ना केनो। आर काई काका को। हा। सवार तारानी फोन लगान भोजाई खटकाव छो। ए। आपण बापेती नानक्या भी है। हा। तरी मोराब के जानो। काई आदमी का रोज। ई छोरा ज्यादा बोले छ रे भैया। तार बापे आधार कार्ड जन्म तारीख बदल करलू छू मैं। हा। पण मोराबू के दे। अब आपण काका केना के। हा। आपण याडीन होळी पण त्रास होच। उदे। लोक किचडेम ले जाव छे रे भैया। हा बा। लोक रंग लगा छोड़ दे, कीचड़ घसरे चादर काका। ए राजू, सेवा भाया जलमेन आयो। आयो, आयो। आवाज कमी वेगो भिया। हा। अया मार बापेन गोळी झालाई मा। हा, हा। मार बापेन गोळी झालाई। ए। ए मारो भाई आयो जलमेन। लंगडे नाचे लागे। लंगडे नाचे लागे, आंधळे देखे लागे। ए, तारी मलके मना मग नाही रे मा। आहा। मार बापेन गोळी जा। आहा। सेवा भाया आयो जलमेन। देना। वा। चमत्कार विदो। विदो, आवाज तो नहीं। हा वा। वा, वा। तू लकड़ी घाल मत, नहीं हो तो एकदा लगा देना, जब काय। सेवा भाया आयो, हा, जम गयो अब। हा वा। सेवा भाया आयो जन्मेना। चमत्कार विदो। चमत्कार विदो। वा, वा। काई विदो? आपणे। लंगडे लोक नाचे लगे। लंगडे लोक नाचे लाग। आंधळे देखे लाग। लंगडे कुणस? आपणी कुणस? जे लोक पग वेताणी जर लंगडे रेते विय। हा वा। वन एक प्रकारे सेवा भाया। हा, चालेर शिका नाको। वन चालेर म्हणजे तीर्थ व्रत करेर शिकायो। शिकायो। हा। जे आंधळे वेते। जे आंकी रेताणी आंधळे वेते। वा। वन सेवा भाया दिशा वतायो। बतायो आज। हा। पोथी पुराण वाचन। वा। दिशा बतागो। कोनी काई? एक प्रकारे छो शास्त्र, 18 पुराण, चार वेद। चार वेद। सेवा भाया नंगारा माई भरन चलगो से। ये नंगारा माई भरन चलगो। ए गोरमाटी। ए गोरमाटी। वजा उकर नंगारा कला। वा। खाऊ कर बापुरो अंगारा। वजा उकर नंगारा, खाऊ कर बापुरो अंगारा। करो गावो गाम भंडारा। वा। सेवा भाया केगो छे। सेवा भाया केगो। आपण ना। हा। ते वाते ध्यान छेनी आपण। छेनी ध्यान। हा, छेनी, छेनी। हा बा। सेवा भाया को। काई को? कब काई वचन को के सेवा भाया। हा। समजा समजान केगो रे मोती वाळो। ए समजा समजान केगो राजू मोती वाळो। काई करू महाराज, आपण तो कोनी धोती वाळो। फेर समजा समजान केगो मोती वाळो। हा बा। पण आपण तो कोनी धोती वाळो। कोनी काई? वा। सेरी लोवडी रंग छ। रंग छ। सेरी लोवडी रंग छ। रंग छ। वा। पण रंगाय वाळो कसो लागच। चावच। हा, जोरी से को चावच हो। कोण कहते सेवा भाया आता नहीं। हा बा। लेकिन मीराबाई के जैसा कोई बुलाता नहीं। ए। आओ। जुरी के। हा नहीं। जुरी जैसा कोई बुलाता नहीं। वाह, वाह। कौन कहता है देव खाता नहीं? हाँ, नामदेव के जैसा कोई खिलाता नहीं। कौन कहता है देव रोता नहीं? हाँ, सुदामा के जैसा कोई रुलाता नहीं। वाह। मीराबाई जेर पीदी। वाह। और इस पिगो के भगवान। कोनी काई? मीराबाई जेर पीदी। हाँ। आज वरो भजन छ। वरो भजन छ। हमार महाराज मासी एंट्री पीदी, वर का भजन बोले नी। अतरा बदल वेगो। येंदुन के मरियामा। येच मरियामा, येच जगदंबा। येच मरियामा, येच जगदंबा। येंदुनच के भवानी। येंदुनच के भवानी। येंदुनच के रेणुका। येंदुनच के रेणुका। येच अनुसया। येच अनुसया। ये बेटी जकोला आसराई। अरे। आसराई भी येच नी। येंदुनच के आसराई। येंदुनच के मेसकाई। अरे। आसराई भेन मेसकाई। येंदुनच के कलागो मेसकाई। हा, येंदुनच के मेसकाई। हा। वेवाई सगाई फिसकाई। अरे। वेवाई सगाई फिसकार छे। हा बा। वेगी जकोण सगाई। हा। शेजारले काही आप येऊन कर। हा। या शांता। हा। वर घर काही छेनी। उदे। मार काले ना ते कनाईच। हा। घर आई। हा। रामा, महाभारते मार काही सगी शिकच। हा। जी परती शिका नाव घे। हा। माटी मात्या फुस घाली। ओ। ए वेंडो। ए वेंडो। एक छोरी छे, मत, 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 मत। हा वा। मग तो सावित्रीबाई केरी थी। काही? और घर काही छेनी कला। हा। वेवाई सगाई एक फिसकाई। हा। येंदुनच के मेसकाई। येंदुनच के मेसकाई। वा, वा। हा वा। आचे भले मन के अंतच काई। अरे। हा वा। जागली ले लावली तर म्हणून जागली। हा बा। यात्री खाते मिळत आपले। हा। नाही सापडलं तरी भरोसा पडत। हा। आचे भले मनक्यान दचकाई। हा बरं। हा बा। जाळाना घाट्या झऱ्याना बरोबर आयो। हा। आचे भले मनक्या बिचकाई। बिचकाई वाली आता छेनी बा। अरे ये छेनी रे, मारी याडी भेनच। आता हे चार पाच एक पण कोणी गचप रतो, हिम्मत पकड। आता ही बेटीच बा। कारण ना काही न काही घोळ करच भ्या। तमारा हमार शेर रंगा मेलीच। हमारी लोवडी रंगा मेलीच। केरी दारू म। उदे। हमने। केरी दारू म। केरी दारू म। केरी वरली म। अली का दुर्री कस। उदे। हा, केरी जुवा म। हा बा। केरी खर्रा म। हा बा। केरी फुडी म। हा। केरी बायलरे म। उदे। रंगा मेली चिनी। वम कोनी रंगावा। हावनी। येन रंगायेर सकत। सत्संगे नाही। येन रंगाय सारू सद्गुरु लागच। हावनी। येन रंगाय सारू सद्गुरु लागच। हा। सद्गुरु बिना सापडे ना सोय। हा बा। धरावे पाय ते आधी आधी। कोनी काही? पण आपण आधी आधी कच फुल सीसी खपकारायचा। हा। हा म्हणे। कारण वा। सद्गुरु कन जाओ। जाओ। ये 3.5 हातेर जे लोवडी छ। ए लोवडी छ। हा। 3.5 हातेर वावर छ। हा। सद्गुरु बियाणात छ। हा। या पेरलो खेती पिकालो। मार बाज दवेरो बिना, बाजेनी सद्गुरु बिना मारो। बाज दवेरो बिना, बाजेनी सद्गुरु। हे, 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 मार बाज दवेरो बिना, बाजेनी सद्गुरु बिना मारो। ई बाज दवेरो बिना, ए। पंचतत्वेरो बिना, वाजेनी सतगुरु बिना मारो। हा, हा। ए, ई पंचतत्वेरो बिना। हा। हा, हा, हा। तुळजारो पोपडा लेला। कारणेरो दंड करना। ए! हा, हा। रात दन गाऊ कर गाना, वाजेनी सतगुरु बिना मारो। ए, हे, पंचतत्वेरो बिना, वाजेनी सतगुरु बिना। हा। सद्गुरु कृपा झाली, लाखों गुरु है जगत में, मगर एक भी नहीं काम का। सब स्वार्थ के पीछे पड़े, खाली डंका बजाते हैं नाम का। पण ओर माई गुरु छ। एक गुरु छ भाई। विश्वास का तो एक है, उस पर ना कोई ख्याल दे। वो गुरु को पहचानो, उस पर अपनी जान दे। मार पंचतत्वेरो बिना, वाजेनी। हा, हा। ए। कोण शोभा सुषुम्नारी तारा, सुषुम्नारी तारा। ए जीभ लीधी वजा बार बार, वजा बार बार। ए सतरा विना कुटिय पण, वाजेनी सतगुरु मारो। ई पंचतत्वेरो बिना, वाजेनी सतगुरु। हा, सुषुम्नारी। हा। येन शोभा सुषुम्नारी तार। ओ, येन शोभा सुषुम्नारी तार। ये जीभ लीधी वजा बार बार। ए, 17 विन फुटिये पाना। 17 विन फुटिये पाना। ए मारो भिया, ई वाजेनी सद्गुरु बिना। मारो पंचतत्वेरो बिन वाजेनी। ए, ए। तारे बुद्धीरो मेला धोला, मेला धोला। ज्ञानेरो यमा वजाळो पाडल, वजाळो पाडल। मत रे सकळ जीवना, वाजेनी सतगुरु बिना मारो। हा, हा। हा। हा, तारे बुद्धिरो मेल धोला। तार बुद्धिरो मेल धोला। मेल धोला। ओ, ई जीवन मळो तोन अनमोल। अनमोल छ र। हवा। राचेत राखी बघाल। कळताणी मत वेस दीवाना, वाजेनी सद्गुरु बिना। मारो पाच तत्वेरो बिना, वाजेनी। अरे। हा। तारो मनिया साधु वेजाया, साधु वेजाया। ये जीवनेरो हित। मन जोगी छ। वा। मन भोगी छ। भोगी छ। ई मन संग्राम छ। हावनी। मन संग्राम छ। हा। मनज मोक्ष ले जाव छ रे। हावा। मनज भैया भोगाव छ। कोनी काई? जरूर। कारण, हावनी, तारो मनिया साधु वे जाय। वे जाय। तारो मनिया साधु वे जाय। ये जीवनेरो तोन हित कळ जाय। हावनी। ये जीवेरो हित कळिय। वा। कु रेर छ। कु वागेर। कु वागेर छ। अन कु रेताणी जायेर छ। वा। हो गया भजन। हो गया भजन। तेरी मन की तरंग मार ले रे, हो गया भजन। वाह। वाह। तेरी मन की तरंग मार ले। हो गया भजन। मनेर तरंग मारो पछ भजन बस। हाव। तेरा कोटि पाप कट जाए, भजन करे एक घड़ी। कवि माणिक केरो भजनेरे माई, भजनेरे माई। ये जीवने मा करा लो कमाई, करा लो कमाई। गाऊ करा वोरो तू गाना, वाजेनी सतगुरु बिना मारो। ई पाच तत्वेरो वाजेनी सतगुरु बिना। वेळेर अभावी आताच कार्यक्रम थांबूचू आणि डबलेर फेरीन आपण आजी आयेजवाळा छा। हा। आयव्हीएसएमआर बंजारा बांधवेन जय। ई तो भजन हमारा डोकरी बोलगी। अरे वाह। कतरा युगेर अंगारा बोलन चलेगी। जना भाद्रपद श्रावण महीना माई। वाह, वाह, वाह। ई वात केगी। केगी। सापे सरीको गाचम गुचम। दही सरीको फेस। छोरान अर्थ नकी। अरे वाह। ये वातेरी आरत केदरे छोरा। ये तो चाल क लागो मारे देश। हा। वाह, वाह। जना। हा। वजी आजी काई की? काई की? काळो दोरा गाठ गटीरो। ए वलदे पडगे बाजारे। ए तेरी आरण केला छोरा। नी तो चाला मारे देसानी रे भाईया। ए हीरा भरोसा कोठारी। हा, हा, हा। काळो दोरा गाठ गटीलो। वाह, वाह, वाह। उलटे पडगे फासा। फासा। हा। ये वातेरी आरत करे छोरा। हा, नी तो चाल मारे देसा क लागो। जना छोरा आंगेती उत्तर दिनो। काई को? तीकी तीकी ते काढी आई। ए चढ दे मोटियार आई। ए तारे सरीकी बांधी पटकी। ए पाणी भर दो चारणी रे भाईया। ए हे। कोनी हो। अरे वा वा। हमारो लिखाण करेवाळो कोई कोनी र। हाव। हमार लिखाण कोई कोनी किदे। हा। जकोण वेदेम छेनी जकोण आज हमारी याडी भेने गीदेम गारीच। गीदेम गारीच। परंतु हमारो इतिहास लखेवाळो कोनी र। हा। आज देखा, कालेन जको काई को, कोई महाराज वेन चले गे विय, कोई साधु वेन चले गे विय, वंदुर जको हर एक पुस्तक, हा। हर एक हरिपाठ, अरे वा। हर एक भजनी माला, वा। कुणसी भी मांगो दकाने मळच। मळच, मळच। पण गोरमाटीरो इतिहास। हमारो इतिहास कतीच मळेवाळो। मळेवाळो छेनी। अरे वा। पण हमारो गोरमाटी समाज आवडा को इतिहास घडान चलो गो। हाव। जते ताणी चांदा सूर्या छ वते ताणी, जते ताणी चांदा सूर्या छ वते ताणी। घडो इतिहास रे घडायो इतिहास। मारे गोरमाटीरो घडायो इतिहास। ए, घडो इतिहास रे घडायो इतिहास। ए, ए। बोल, बोल। हा। ए, मारो गोरमाटी काई राज करातो, राज करातो। ए, गावडीरे पर काई लदाणी लादो तो, लदाणी लादो तो। ओरो किदे अपघात रे किदे रे अपघात। ए भाई। घडो इतिहास रे घडायो इतिहास। वा, वा, वा। मारे गोरमाटीरो घडायो इतिहास। हाव। मारे गोरमाटीरो घडायो इतिहास। वा रे वा, असो इतिहास गोरमाटीरो। हेलो। पंचक? किदे? जेन राजा भोज सभा कच। हा। राजा भोज। वा, वा, वा। काही दन जकोण हमार राज्य किदो। किदो। इसवी सन 4 माई। हा। असो राज्य किदो। वा भाई वा। परंतु वोई भी बात कोनी लखाई। कोनी लखाई। हा। अब मारो समाज जागृत वेरो छ। वेरो छ। अब जत काही हाव। हेलो। जत लिखाण छेनी, वा रे वा। वोते ती जको खोद खोदन लारोच, खोद खोदन। लारे। वागेश्वरी को समाज। वा रे वा। पण आज हमार जको लिखाण कोनी हो। हाव। हमेन ये कोईतरी चाकेतीच। हाव। हमेन घात करनाके। वा, वा, वा। हमार लिखाण लखाय कोनी। कोनी, कोनी। नी तो आज हमारो लिखाण जर रनी, हा। तो वा रे वा, हमार तो कोनी रेते महाराज। आज कोनी रेवाळ। हा, हा। पण सेवा भाया, वा रे वा। एक कृपा हमें पर करगो। काई? वसंतरावजी नाईकेन वाट लगायो। हाव। अन वाट लगातानी जकोण दिश्यार वाट बताय, वाट। बतायो। अन वाट बतातानी जकोण हमेन शिक्षण केन कच, ई शिक्षणेर महत्व देतानी जकोण आज हमारो समाज, हा, गल्ली ती तो दिल्ली लगस। वा रे वा। वा, वा, वा। करतानी मळी हुई संधी माई सेवा किदो, चुकगो तरी तमारो बालक केतानी माफी मांगू छु। आणि म मारे कार्यक्रमेन आतज विराम दूचु। आज हो, आज हो रा भाया बोवा।